महात्मा के भाई निंद्या करे वो नारगी जावे, और मुंडा हूँ भगवान का भजन करे वो पद बैकुंठा रा पावे। ई वास्ते भगवान ने मानुष तन मिल्यो आपाने, तो इने सुंदर तरीका में काम में ल्यां। हाथां सूं काम ऐसो कर्म करके जावां, दुनिया आपाने याद करे, बाकी थूके, लोग धिक्कार करे। की वास्ते? कि आपारा करियोड़ा खोटा कर्म है जका रे वास्ते। दादू जी महाराज केवे, चौक पुराऊं गज मोतियां गस चंदन चढ़ाऊं, अरे पांच पदार्थ पोय के मैं संतां ने फूलमाला पहराऊं। देखो महापुरुष अपने घर आया जण कित्ता जणा हगळा घर का राजी विया। हैंग घर का दोनों पगां माथे खड़ा रिया के नाथ जी महाराज आज म्हारे घरे पधारिया। चौक पुरायो गज मोतियां गस चंदन चढ़ाया, पांच पदार्थ पोय के संतां ने फूलमाल पहराया। भाव भक्ति करुणा प्रेम से रस इमरत पीजो, अरे सेवा वंदन आरती भज हरि भज लावो। ओ मानुष तन मिल गो रे भाई। चोखा मिनख है जका ने भगवान रा भजन कोनी मिले, कई रे पीड़ा हले, कई रे रीला हले, कई रे शरीर में तकलीफ है तो पैसो घणो पण बा तकलीफ को मिटे नी। क्यों? भगवान रा बे करियोड़ा, हाँ, बे आडा आवे। ई वास्ते भगवान आपाने चोखो शरीर भी दियो, चोखा घर में जन्म भी दियो, तो भगवान का दो राम राम कर लां ताकि भगवान परमपिता परमात्मा तन मन धन करजो वारणा, प्रदक्षिणा दीजो, शीश हमारो ले गुरु जी निसरावर कीजो। भाग हमारो हे सखी सुख रा सागर में नाया, दादू सा ने दर्शन भया जद मिलिया त्रिभुवन राय। तो दादू जी महाराज रा चेला विया, आपरे पीपाड़ कने कोसाणो गांव, सुंदरदास जी महाराज बहुत सुंदर वाणी लिखी, कह्यो रे भाई। जाऊं म्हारा सतगुरु ने बलिहारी, अरे बंधन काट किया जीव मुक्ता, सारी विपता निवारी। एड़ा संत महापुरुष नगरी में घरे आ जावे तो सारी जीवन की जो झंझट है, बा संत मेट दिया करे। क्योंकि महापुरुष कहवे, कबीर नाव अटपटा झटपट लखे ना कोई, अर जे कोई झटपट लख ले तो बाकी खटपट रेवे नहीं। इने कोई लख लियो होवे तो बाकी सारी खटपट मिट जावे। लेकिन कई कने भगवान सब कुछ दे दियो, पण बा खटपट कोनी छोड़े। हाँ? सब कुछ दे दियो, लेकिन बा खटपट, हाँ, कोनी जा सकता। ई वास्ते महात्मा समझावे रे भाई, वाणी सुनत परम सुख उपजा, दुर्मत गई हमारी, भरम कर्म का संशय मेट दिया, दिया कपाट उघाड़ी, जाऊं म्हारा सतगुरु ने बलिहारी। एड़ा संतां रा दर्शन करणा सूं। और महापुरुष कहवे भाई, बिना सतगुरु नारद मुनि और सुखदेव मुनि दोनों ने बैकुंठ में पाछो आणो पड़्यो, गुरु नहीं करया तब। और गुरु करया और ऐसा करया कि जीवन में 84 रा बंधन काट दिया। साचा गुरु री शरण में जार, संगति में जार, क्योंकि आदमी कोई खटपट करे तो हमज लेणो बीं री संगति खराब है। और चोखा मिनखां री संगति, आज आपां हकरा मिनखां ने भेळा बैठा ना, कीं न कीं तो रंग। चोखा मिनखां कने में कीं न कीं तो रंग लागतो लागतो लागे ही लागे साहब। अर नुगरा कने जार बैठ जाओ, दूजो कांई के तो बीड़ी रो गोचो है, दूजो बेई तो खुद रे आंडवा ने फटकारो दे परो, दूजा रा गाबा वाळ दे, बाकी दूजो खटपट मांगी छूटे ही कोनी। तो महापुरुष सुंदरदास जी महाराज कहवे, माया भ्रम रा भेद समझाया, सोहंग लिया विचारी, आद पुरुष घट अंदर देख्यो मैं डायम दूर बिडारी, जाऊं म्हारा सतगुरु ने बलिहारी। दया करी म्हारा सतगुरु दाता, मने अबकाळे लियो उबारी। ई भव सागर में मने डूबता ने काढ़ियो, आप हो पर उपकारी गुरुदेव। देखो जुगतीनाथ जी महाराज ऐसे संत आपरे पूरे नागौर और भोपालगढ़ आंचल रे मांय ऐसी दिव्य मूर्ति, भगवान का भजन करे, आज लाखों करोड़ों लोग बांरे धूणा माथे जार शीश नवण करे। भरतरी वैराग रे मांय भगवान री भक्ति करणी और भक्ति ने पूर्ण प्रताप सूं वचन सिद्धि संत, ज्यांरो नाम लेणा सूं आज भी हजारां रा कारज सिद्ध हुआ है। ऐसे संत थे जुगतीनाथ जी महाराज। नाथ संप्रदाय में बहुत उच्च कोटि को धूणो है कुंभारा धूणो, जठे कोई ऊंच नीच को भेदभाव नहीं, कोई मंत्री संतरी को भेदभाव नहीं, आवे जका सब एक ही जाजम माथे विराजित हुए। ऐसी दिव्य वा जगह है कुंभारा धूणा, जुगतीनाथ जी महाराज रो आश्रम। बींके बाद में चिड़ियानाथ जी महाराज रो आश्रम पालासनी गांव, जोधपुर जिला में डांगियावास बीसलपुर आगे गांव है पालासनी गांव। जठे संत श्री गिरुनाथ जी महाराज अबार भगवान की भक्ति करे और नाथ जी महाराज रा आसन माथे विराजित है। बींके बाद में नाथ जी महाराज री बहुत बड़ी भरतरी वैराग री आसण है रास मंडी। रास मंडी में संत म्हारा दादा गुरुदेव श्री नारायण नाथ जी महाराज अभी विराजित है। बहुत पहुंचवान मूर्ति, वचन सिद्धि मूर्ति और आ गाड़ी उबां री कृपा हूं हाले। हाँ, ओ पूतलो सिर्फ उबां री संतां री कृपा हूं चाले। बींके बाद में नाथ संप्रदाय री बहुत बड़ी आसन है, जठे राजा भरतरी जी महाराज खुद री पढ़ाई लिखाई करी, राजा गोपीचंद जी महाराज जठे आपरी पढ़ाई लिखाई करी, बचपन में बांरा कान छेद और कानां में कुंडल घाल्या, वा जगह है नागौर जिला में डेगाणो तहसील, डेगाणा तहसील में थांवला रे कने रातरणो गांव, जिने राता डूंडा किया करे, बहुत उच्च कोटि री धाम है, जठे अबे पीर जी मंगलनाथ जी महाराज विराजित है। जठे राजा भरतरी और गोपीचंद आपरी पारंपरिक पढ़ाई करी और दोनों रा कान छेदन करया और संतां प्रमाण दियो है कि जिस समय राजा गोपीचंद और राजा भरतरी जी महाराज रा कान छेदन करया, उण समय कानड़ा मूं बांके दूध आयो। और यां तो हुळ भागी वे तो कांई आवे? खून आवे, लेकिन बांरा कान छेदन करया, मामा भाणजा रा, जणा कानड़ा में केवे दूध आयो। ऐसी जगह है राता डूंडा धाम आसन, जिने रातरणो गांव जाण्या करे, ढाणीपुरा पंचायत समिति के मांय, ग्राम पंचायत रे मायने। तो महात्मा दादू जी महाराज रा चेला सुंदरदास जी महाराज केवे, दया करी मेरे सतगुरु दाता, अबगाळे लियो उबारी, ई भवसागर मूं मने डूबता ने काढ़ियो, आप पर उपकारी। गुरु दादू सा रा चरण कमल पर मेलूं शीश उतारी, और भेंट कांई मैं आगे राखूं, आ सुंदर भेंट तुम्हारी, जाऊं म्हारा सतगुरु ने बलिहारी। कुण, मामा भाणजा? हाथ कोनी भी आप। कान छेदन रो कहूं मैं। नहीं, नहीं, अलग अलग। टाइम अलग अलग हो, जगह एक ही। हाँ, जगह एक ही। आसणा राता डूंडा। हाँ। क्योंकि काको भतीजो पढ़े तो एक ही स्कूल में, काको भतीजो पढ़िया तो एक ही स्कूल में, लेकिन नौकरी अलग अलग जगह लागी। हाँ। हाँ, पढ़ावण वाळो मास्टर एक हो सके, लेकिन टाइम अलग हो, एक ने 91 में लागी, एक ने 97 में लागी। जण कैसा ई स्कूल में काको भतीजो भेळा ही पढ़िया, भेळा ही कलेक्टर बण्या। आ कोनी क्लास में भेळा बेवता, लेकिन स्कूल एक ही, जण बा जगह प्रधान है। आज भी जगह री पूजा हुवे कि आसण गांव बहुत उच्च कोटि री जगह है। जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। महापुरुष केवे भाई, महापुरुष धर्मीदास जी महाराज, साहिब कबीरदास जी महाराज रा चेला बतावे भाई, काल करे सो आज कर ले, फिर नहीं आवे हाथां। अरे लख 84 में जाय पड़ेलो, पछे भुगतेलो दिनों रातां, जग में गुरु समान नहीं दाता। और संत धर्मीदास जी महाराज केवे भाई, वचन पुकार पुकार कहते, करो संतों रा साथा, सेवा बंदगी करो संतां री, बठे काळ निभावे माता। जठे संतां रो आणो जाणो वे, जठे संतां री असीम कृपा वे, उण नगरी में केवे काळ नेड़ो नहीं रहे। कहे कबीर सुनो धर्मीदासा, मानो वचन हम कहता, अरे पर्दा खोल तुम मिलो सतगुरु से, चलो हमारे साथ। हे भाई, यदि संतां हूं मिलणो है तो जको भी अपन कने पाप है, कपट है, इने मेटणो पड़े। यदि पेट में पाप और कपट हाथे है तो कतई भगवान नूं मिलणो कोनी। आदमी नूं मिलणो है तो निर्मल होणो पड़े। जरूरी कोनी निर्मल नाम ही राखे। आपरी भाव, आपरी दृष्टि, आपरा नेत्र, आपरा शब्द भी निर्मल वे तो भी बहुत बड़ो साधु री संज्ञा दी उण आदमी ने। तो महात्मा केवे भाई, जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु जी रा मानो। अपणे बीच में श्रीमान रामनिवास जी भींचर साहब पधारिया है, आपरो आगे पधारो। श्री रामनिवास जी भींचर साहब और श्री रणजीत जी सारण नूं निवेदन है, आप रामनिवास जी भींचर रो स्वागत कराओ। श्री रणजीत जी सारण खड़ा हो और रामनिवास जी भींचर साहब रो स्वागत कराओ। रामनिवास जी भींचर आगे आइए। रामनिवास जी भींचर साहब खड़ा हो साहब। ओ भाव है सारण परिवार रो, प्रेम है थारा प्रति। रणजीत जी पहराओ, साफो पहराओ। आ तो बड़ा कोड है, आ तो कोड है साहब। बाकी खींवसर बस स्टैंड में मिल गया, साफो थोड़ी पहराई जाए। उठे तो कहता चाय पी लो साहब। थोड़ो घणो कीं भूखा ठाडा हो तो कचौरी जीम लो। वो तो साफो जगह जगह माथे पहराई जाए साहब। श्री महादेव जी सियाग आगे पधारो। श्री महादेव जी सियाग, आप आगे पधारो और आपरो स्वागत करी तगत सिंह जी। तखत सिंह जी आप आओ और महादेव जी सियाग ने साफो पहराई स्वागत कराओ सा। बहुत बहुत आभार है सारण परिवार रो। राम राम सा। अरे वाह रे बाणो, ताड़ियां सीधी कर। वाह भाई बाणो, कई सालों जाणो तने। वाह भाई, बाणो री माया, घणी नाने रा माया। एसएस आसोप, दोनों लाइव चले आज। एसएस आसोप, एसएस खींवसर। कृपा वेगी भाई थारे तो। हैं? इतना दिन वे नहीं ना, बीको है। दो है। आ कृपा एसएस आसोप री है। दो वीडियो वायरल हुआ थारे, न्याल वेगो बाणो। दो वीडियो छाड़िया करवा चौथ आला जो न्याल वियो, चांद उगो है। हाँ, एक वीडियो छाड़ियो मारे पैसे दिल्ली पड़े। बाणू तो बाणू ही है भाई। है छाड़ियो हाल कई टकड़े यार मिनट। हरीश भाई, एक एड़ो वीडियो छाड़ियो कालिंदार हापाळ पैसे पड़े दिल्ली में। मैं क्यों बाणू मराई दिया भाई। बोले मामा छटको अंदर आप। महात्मा केवे भाई, गुरु समान नहीं दाता। दाता नाम देवणिया ने केवे और लेवणिया ने केवे ग्राहक। आपां सब लोग सत्संग रूपी जहाज में बैठा और आदमी मिंदर में जावे तो ही भगवान को मांगण की हिम्मत राखे, भगवान मने की दे दे। यार मांगण वाला भी दो तरह का है, एक तो मांगे मिंदर महीने, एक मांगे मिंदर महीने मांगे जो 700 रुपया टिकट ले, जिने कहे वीआईपी टिकट। मंगतो तो वही है, पण वो थोड़ो ओटे जाइन मांगे, कने जाए पर बाबजी की दे दे। एक बारे जो चौड़े दाड़े बाट को लियोड़ो है, आपां कनु मांगे भाई, भगवान रे नाम माथे की न की, तो सबने चावे, लेवणो सब चावे। तो महात्मा धर्मीदास जी महाराज ने एक दिन संत कबीरदास जी महाराज मिलगा और बाबजी जाए पगां में लोटिया, बोले, काई चावे बाबजी? एड़ी चीज चावे जकी हूं मारो जीवन को कल्याण हो जावे। जण भाई काई चीज मांगी? उण भरतरी बैराग में गोरखनाथ जी महाराज रा चेला राजा भरतरी जी महाराज उज्जैन जैड़ी नगरी में गंधर्व सेन राजा रे घरे जन्म लियो। और राजा भरतरी जी री माँ, जिण समय भरतरी जी 3 दिन का हा, उण समय माँ एक ब्राह्मण ने, राजा ने भरतरी रो हाथ बतायो। बोले, मारा बेटा रा नखतर देखो। नखतर देख राजा भरतरी री माँ महाराज ने पूछ्यो, महाराज, राजा भरतरी मारो बेटो घर में जन्म्यो, इरो नाम काई राखो? तो महाराज भी हाथ ने देख ने कह्यो, ब्राह्मण देख्या वेद ने, मुनिजन देख्या संजोग। अरे नाम तो राख्यो राजा भरतरी, पण माँ इरे कर्मा में लिख्योड़ो जोग। जोग नाम सुण्यो और माताजी कह्यो, महाराज, थारा पोथी पांदरा जगा ने एक बार ले जा अकुलडी माथे। ई जोग नाम ने मिटाओ, बाळूं जाळूं थारा वेद पुराण। उण समय माताजी ने महाराज बोल्या, माताजी, वेद पुराण बाळ देवो, लेकिन कर्मा में लिख्योड़ा लेख कोनी बिखरे। एक लेख बतावे बेमाता रा लिख्योड़ा कि थारो बेटो जोगी बणे। उण समय राजा भरतरी री माँ बोली, महाराज, एक ही तो बेटो घर में जन्म्यो और ओई जोगी बण जाए, जणो मारो राशन कार्ड तो। हाँ, पछे मैं लारे करां काई? उण समय महाराज कह्यो, थारा बेटा ने तीन काम मत करण दे, बाकी तेरो बेटो जोगी कोनी बणे। तीन काम किसा किसा? पहलो काम, थारा बेटा ने सुबर घोड़ी माथे नहीं बैठण देणो। सुबर घोड़ी माथे बैठ जावे तो उत्तर दिशा में शिकार करवा ने नहीं भेजणो। अर उत्तर दिशा में चल्यो जावे तो काळा मिर्गा रो शिकार नहीं करणो। तीन काम टाळ करे तो थारो बेटो जोगी कोनी बणे और बाकी तो जोगी बणे। लेकिन क्या करे साहब, जो लिख्या लिलाड़ पर मेट सके ना कोई, कोटि जतन करता फिरो अणहोणी कदई नहीं होई। बेमाता लेख लिख दिया, बे तो होणा ही होणा साहब। ये विधाता रा लेख है। आज अपां रे कर्मा में लेख हा कि आ 31 तारीख भगवान रे भजना में लिख्योड़ी, चाहे 1000 काम वेता तो ही अपां ने छोड़न अठे आणो पड़्यो, क्योंकि अपां रा भजन में सीर पड़्योड़ा। यार सीर नहीं वेता तो अपां ही कह देता रणजीत जी ने, साहब आवतो तो हो, लेकिन एक बीच में कोई बारात आयगी जो मैं तो पड़ला री थालियां जमावण ढूको जिते लारे संगत री चूकगा। हाँ। ई वास्ते भगवान की कृपा देखो आज। उण समय राजा भरतरी जी महाराज केवे, 17 साल तक माँ आपरा बेटा ने रुकाल्यो। 17 साल ये काम कोनी करण दिया। 18वीं साल में जिस समय राजा भरतरी, आइए, आइए। राजा भरतरी, राणी पिंगला, जिस समय राजा भरतरी सुबर घोड़ी माथे बैठा, उण समय राणी पिंगला घोड़ी की लगाम पकड़ ली, पतिदेव, ई घोड़ी माथे मत बैठो। बोले, थे कुण रोकण आळा? मैं नगरी को राजा हूं, हुकम चले तो म्हारो चले, थे हुकम चलावणिया कुण हो? मैं तो ई घोड़ी माथे बैठूं। तो बतावे, सुबर घोड़ी माथे बैठा और मुंडो कर लियो उत्तर दिशा में। बोले, पतिदेव, उत्तर दिशा में मत जाओ। राजा भरतरी कियो, जातो तो घणो ही दक्षिण में, पण अबे उत्तर में ही छूं। क्योंकि राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम जी थोड़ी पाळे प्रीत। राजा जोगी जल जमराज ज्यांसे अलबत डरना, अर भूल चूक महाराज आंका भरोसा कदेई नहीं, ये ऊंधे पाणी चाले। उण समय उत्तर दिशा में रवाना विया। राणी पिंगला कह्यो, महाराज पतिदेव, सुबर घोड़ी चढ़गा उत्तर दिशा में जा रिया हो तो काळा मिर्गा ने मत मारज्यो। राजा भरतरी कियो, नी मारतो तो अबे होद होद न मारूं, टाळ टाळ न मारूं, कठी बांट कर उठे लुक्योड़ो वे तो होद लाऊं। और कहवे साहब, सबूं पहली काळा मिर्गा ने मारण को विचार कर्यो। पहलो बाण राजा बावियो दियो, मिर्गिया सींगां ऊं टाळ। दूजो बाण राजा बावियो दियो, मिर्गो फलांगा मार। तीजो बाण राजा बावियो दियो, मिर्गा रे काळजा रे पार। तीन बाणां में मिर्गो खत्म कर दियो। मिर्गा ने मार राजा भरतरी जी महाराज कहवे रवाना विया। घोड़ा माथे नाख रवाना विया, सामो गोरखनाथ जी महाराज रो आणो वेगो। राजा भरतरी जी महाराज गोरखनाथ जी प्रणाम करे। महाराज कह्यो, रे हत्यारा पापी, जीव मारन घरे ले जावे तो संतां ने प्रणाम करे, थारो मुंडो कुण देखणो चावे? राजा भरतरी जी कहवे, महाराज, तीन बाणों मिर्गो खत्म कर्यो, मैं राजा हूं, और थे ता पोंचवान हो जण मरियोड़ा ने पाछो जीवतो करो, बाकी महाराज एक बाण म्हारे कने बच्योड़ो है, एड़ा फाड़ूं थारो पोस्टमार्टम नी वे पाछो। महाराज ने ठा पड़ गई रे, जको घर की लुगाई रो कहणो कोनी करियो, वो आपणो कांई कहणो करे। महाराज झोली रे मांयनूं ले भभूति, मिर्गा रे माथे फेंकी है, मिर्गो जीवतो वेर वनी के मांय रळगो। बोलो गोरखनाथ जी महाराज की। उण समय राजा भरतरी ने ज्ञान वेगो रे, आपां तो जीव हिंसक हां, भक्षक हां, जीव ने मारण आळा हां, यार संत करा परमार्थी है कि मरियोड़ा ने पाछो जीवतो करे, इणो मतलब महाराज तो तारण आळा है। जाय पगां में पड़गो, राज महाराज, मने आपरो चेलो बणाओ। उण समय गोरखनाथ जी महाराज के, भाई, इयां चेलो कोनी बणाऊं, चेलो बणने वास्ते एक कठिन परीक्षा में पास होणो पड़े। बोले, महाराज, जकी थे परीक्षा देवोला, बी परीक्षा ने पूरी करने तैयार हूं। बोले, तेरे घरे जा और भिक्षा लेके आ। बोले, लियाऊं। बोले, यूं भिक्षा कोई कणुका कोनी ल्याणा, थारी राणी पिंगला ने माँ बोल के भिक्षा लाणी है, माँ, माता पिंगला भिक्षा घाल, लुगाई ने माँ कहणो। सजनो, धरती आसमान भेळा हो जावे, वो शब्द आदमी कोनी कह सके। हजार तरह को आदमी नशो कर लेवे, लेकिन घर की माँ ने कदी लुगाई कोनी कहवे, लुगाई ने कदी माँ कोनी कहवे। इतो तो बी में बुद्धि और विवेक चेतो राखे। तो राजा भरतरी जी महाराज कांई वठूं रवाना वेर कांई बात बणे। ई भजन ने झरनानाथ जी महाराज लिख्यो। बीने कबीरदास जी लिख्यो, राजा भूप भयो बैरागी, जाने गुरु गोरख जी मिल गया, आंखे अमर धुन लागी, कहे कबीर सुणो भाई साधो, जोग लियो बड़ भागी। संतों आ गाई है, अब थे, थारे हिसाब कोई होणी वो तो बताओ। जोग लिया बड़ भागी। गुरुजी रा वचन सदा सिर ऊपर, आंखे अमर धुन लागी। जोग लियो बड़ भागी, राजा भूप भयो बैरागी। हाँ, बहुत बहुत साधुवाद। तो महात्मा झरनानाथ जी महाराज ई वाणी ने कथी और झरनानाथ जी महाराज कहवे, सोवन शिखर के बीच सांकड़ी सेरी, जाने गायो है झरनानाथ भजन को लेरी। एक सफल कमाई महाराज भरतरी थारी, अरे मालिक रे कारण राजा जोग फकीरी धारी। देखो सजनो, बांरे माथे कोई दबाव नहीं हो। आ कोनी के बांरे कोई रिप्या टका माथे वियोड़ा जण जोग लियो। आ कोनी के बांरे कोई घराळा बांऊं राड़ करी जण बे जोग लियो। बारे कोई घर में कांई कळे नहीं, बाने सिर्फ भगवान परमपिता परमात्मा विधाता रा लेख लिख्योड़ा, बे लेख पूरा संपूर्ण करणा है। और घर में एका राजा री पदवी माथे बैठण आळो, केवे उज्जैन जैड़ी नगरी रो राजा हो, जो नगरी बैकुंठ में जाणे गया। उज्जैन जैड़ी नगरी ने संत बतावे बैकुंठ में गयोड़ी नगरी। उण पवित्र नगरी रो राजा बतावे चक्रवर्ती राजा री गिणती में आतो। सुरां तणी पृथ्वी, पृथ्वी तणो पंवार, जांभी जलमियो राजा भरतरी, जोग लियो बड़भागी। ऐसो राजा जिरे मन में एक ही कल्पना ही कि मने भगवान का भजन करणा है। अब देख लो साहब, राजा इतो मोटो वे नी, भगवान री भक्ति में गेपरो। अब देख लो, बां राजा रो एक भाणजो वियो, केवे बतावे, घाटा बंगाला की नगरी को राजा हो, जिरो नाम तो गोपीचंद। माँ रो नाम मैणावती हो, पिता रो नाम तिलोचंद राजा हो। बहुत सुंदर नगरी थी घाटा बंगाला, लेकिन नगरी में एक कमी है, राजा और राणी रे पुत्र कोनी हा। दोनां रे पुत्र कोनी हा। उण समय जलंधरनाथ जी महाराज रो आणो वेगो उण घाटा बंगाला के पहाड़ां में भक्ति करणे वास्ते। जलंधरनाथ जी महाराज रे एक चेला हा जिरो नाम थो कनी बावजी महाराज। और वे कनी बावजी महाराज जळ की झारी लेवण वास्ते घाटा बंगाला की नगरी में आ जावे और बी झारी री परीक्षा रे कारण मैणावती ने पतो चाल्यो के आ झारी कोई एरा गेरा साधु की कोनी, आ तो कोई पहुंचवान साधु की है। जण बाद जलंधरनाथ जी महाराज की धूणी तक मैणावती पहुंची, तो महाराज बोलिया, रे भाया, जळ ल्यायो? बोले, जळ तो महाराज कांई लावां, अठे न तो सती है न सतवंती है, जळ लावां किस नगरी को? क्योंकि महाराज पहली बार ने वचन दियो कि मने जळ उण घर को चाहिए जठे सासू सती न बहू सतवंती, उण घर को पाणी मैं पीऊं, बाकी एक भी घर को पाणी कोनी पीऊं। जठे ऊभी ऊभी नार हुळ जावे बेटा बाळ, उण घर को पाणी, जिण घर में लुगाई खड़ी खड़ी माथा रा बाळ हुळ जावे ना, उण घर को साधु पाणी कोनी पिया करे। और जिण घर में लुगाई खड़ी खड़ी आपरा बेटा ने आपरा थन ऊं दूध पावे, उण घर को साधु पाणी कोनी पिया करे। तो बावजी, किया घर को पिया करो थे? बोले, सासू सती न बहू सतवंती। सासू को कहणो बहू करे और बहू रो कहणो, दोनां रो मतो एक वे घर के मायने, उण घर को ही साधु पाणी पिया करे। अब देख लो कितनी मानवता री बात बताई है। पूरी नगरी में घूमगा, कठे तो बायां ड्रेसिंग रूम में ऊभी ऊभी माथा रा बाळ हुळ जावे, कठी गुडिया रा बाळ पड़िया खूणा रे मांयने भेळा वियोड़ा, कठी कांगियो आंटा ठोके र कठी वो यार पीना लेवे रूंगतियां लेवड़ा। यार कठी ऊभी ऊभी आपरा टाबर ने दूध पावे। कनी बावजी मन में विचार कर्यो रे, ए बायां रे भरोसे तो महाराज तीरा मर जाए। जणे महाराज निकलतोड़ा बारों हेलो करियो, ई नगरी में कोई सती है और कोई सतवंती है? उण समय मैणावती री कानां में आवाज पूगी, कियो महाराज, कांई मांगो थे सती सतवंती को? बोले, म्हारा महाराज तीसा मरे, तो थाने पाणी चाहिए। बोले, रखो, जा रही हूं। थे मांगो पाणी महाराज, मैं भर दूं इने काचा दूध। दूध को नाम लियो और महाराज बी जळ की झारी के चारूं मेर कार लगा दी, कार। केवे सात-आठ जिनावरां को दूध घाल दियो, लेकिन झारी को पींदो। जणे बा मैणावती बोली, महाराज, के तो थे जादूगरा और के थे कामणगारा। इता हारा को दूध मैं एक ड्रम में घालूं, ड्रम भरीजे 50 लीटर को। यार थारी 3-4 लीटर की आ झारी कोनी भरीजी महाराज, आ झारी कामणगारी है। बोले, न जादूगारा न कामणगारा, तो झारी है कुण की? बोले, झारी है जलंधरनाथ जी महाराज की। बोले, है कठे? बोले, डूंगरां में भगवान की भक्ति करे, 12 साल पल खोली, पल खोलता ही मारे प्यास लागी है, मैं पाणी मांगियो। अबे कनी बाव आगे, मैणावती लारे जार बावजी ने कह्यो, बावजी पाणी तो कोनी मिल्यो। तो बावजी बोल्यो, तो स्त्री कठाऊं ल्यायो? पाणी नी ल्यायो जण स्त्री कठाऊं ल्यायो? बोले, बावजी मैं कोनी कियो लारे आउण को, आ तो मते ही आई। जण मैणावती ने पूछ्यो, बाई लारे आणे को कारण कांई? बोले, महाराज, जको 10 जिनावरां को दूध तूंबी में घाल सके, वो ई गुदड़ा को रुखाळो दे सके। बोले, कांई कमी है? बोले, घाटा बंगाला में सब सुख है, लेकिन मेरे तूतड़ो कोनी। आदमी कने सब सुख वे, राशन कार्ड में तीजो नाम वे जण टेंशन कितो बढ़े। भाटा भाटा भेरू पूजता फिरां। जित्ती दाल आपां नी खावां, जित्ता तो बाकड़ा बणाए बणाए भेरू जी के साट दां। तो ही लास्ट में कहा, महाराज, खोड़ो पांगड़ो ही देवे तो। उण समय महाराज कनूं कांई मांग्यो? एक पुत्र मांग्यो मैणावती, महाराज मने एक पुत्र चावे, घाटा बंगाला को नाम खत्म हो जाए। जण महाराज कियो, बेटा, पुत्र दियो, लेकिन 11 साल तक ही दियो। 11 साल तक थारे कने रेवेला और 12वीं साल में ई धूणी माथे महाराज। अबे साहब 11 साल रो कोई ने कह देवे कि थारो बेटो 11 साल ही रही कने, अर 12वीं साल में बेटो अठूं निकल जाए, तो भी माँ ने कोड कितो वे, रोज नवी तीन तीन ड्रेसां चेंज करावे 12 साल तक। रोज बीरे चार चार बार कांगियो पाटी पाड़े, रोज बीरे काजळ टीके करी 50 बार, रोज बीरे नवा खिलौणा लाए। बीने ध्यान है कि रहणो तो 11 साल को ही है, तो कोड पूरा कर ल्यूं। अबे बा कोड पूरा करणा हरू करया। लास्ट वो दिन हो, राजा गोपीचंद स्नान करे और माँ रे आंख्यां मूं आंसू री, ऊपरों झरोखा में खड़ी माँ, आंख्यां मूं आंसू पड़्यो, और माँ री आंख्यां रो आंसू केवे सज्जनो इतो ठंडो। राजा को के म्हारे घरे संत आवे उण समय वो आंगणो केड़ो है, वो घर, बा आंगणो, बा गवाड़ी, वो गांव, बा नगरी, और वे जगह दर्शन करे, वे मिनखां रो भाव केड़ो है। कांई कह्यो सुंदरदास जी महाराज? संत मिलन को चालिए और तज माया अभिमान, जितना पग सामी धरे प्रभु उतना यज्ञ समान। ए जी बंधन काट किया रे जीव मुगता, बंधन काटी हो किया जीव मुगता, ए सारी विपत निवारी, जाऊं म्हारा सतगुरु ने बलिहारी। ए वाणी सुणत परम सुख उपजो, गुरुमत गई वो हमारी। संत श्री जुगतीनाथ जी महाराज की, श्री जोगेश्वर बाबा की। आठ पैर की मार, आठ पैर की मार बिना तलवार की, चूक्या ने गम ना ए लड़ाई धार की। उसी से बण्या सिपाही लाकरा रे, सिपाही लाकरा। अरे हाँ, पलटू पड़े वो गांव गांव पंथ बैरागरा। ए भाई, गांव पंथ बैरागरा। महात्मा समझावे रे भाई, संत वे मूर्ति है, महापुरुष वे मूर्ति है। आप तिरे औरन रे तारे, भाग भलां रे संत पधारे। अरे सार शब्द सतगुरु जी रा मानो, ए सार शब्द सतगुरु जी रा मानो, ए सत में जाई समाता, जग में गुरु समान नहीं दाता। ए गुरु समान नहीं दाता जग में, गुरु समान कोनी दाता भाई रे, गुरु समान नहीं दाता। ए वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु, भली बताई बातां भाई मैं, भली बताई बातां। अरे काम किरोध ने कैद कर राखो, काम किरोध ने। ए मारो लोभ के लाता, मारो लोभ के लाता, जग में गुरु समान नहीं दाता। और केवे भाई, ए काल करे सो आज कर ले, फिर न आवे आता जग में, फिर नहीं आवे आता। अरे लख 84 में जाय पड़ोला, लख 84। ए जी भोगेलो दिन राता, ए भोगेलो दिन राता, जग में गुरु समान नहीं दाता जी। ओ कबीर सुनो भाई संता, मान वचन हम कहता, भाई मारा मानो वचन हम कहता। ए पर्दा खोल मिलो सतगुरु से, पर्दा खोले। अरे चलो हमारे साथा, चलो हमारे साथा, जग में गुरु समान नहीं दाता जी। सार शब्द सतगुरु जी रा मानो, सार शब्द सत, ए सत में जाय समाता जग में, अब गुरु समान नहीं दाता। बोलो सतगुरु जी महाराज की, श्री जुगतीनाथ जी महाराज की, बोलो प्रेम से जोगेश्वर बाबा की। ओहो, ए जी भक्ति रो दान दाता दीजियो। ए गुरुजी, ओ देवा रा देवा, जन्मदारी भूलूं नहीं, करूं थारा चरणां री सेवा, भक्ति रो दान सायब दीजिए। जी महाराज की। अरे एक सफल कमाई ओ महाराज जी बरत री थारी, अरे बरत री थारी, ओ ईश्वर रे कारण जोगी फकीरी धारी। अरे मालिक रे कारण जोगी फकीरी धारी। ओ राजा सुंदर महल के मांय तृष्णा जागी, ओ तृष्णा जागी। जणे मिल गयो गुरु गोरख नाथ, भरम ना भागी। अरे राजा जावो रे महल के, अरे मांय लगा ल्यावो फेरी, अरे मांग लावो फेरी। पिंगला ने दीजो मात, करो मती देरी। ओ राजा, दिया रे महल के, अरे मांय रे दे रिया हेला, ओ दे रिया हेला। भिक्षा लावो पिंगला, मात गुरु जी रा चेला। राणी खड़ी वो महल के मांय रे लतिया तोड़े, ओ लतिया तोड़े। प्रीतम एक दिन पकड़्यो म्हारो हाथ, प्रीत क्यों छोड़े? राणी खड़ी रे महल के, ओ मांय रे कळप रही काया, ओ कळप रही काया। तेरा मरसी गोरख नाथ राज छुड़ाया। जिस समय राजा भरतरी जी महाराज कहवे, माँ, कहणो जको मनख है, लेकिन म्हारा गुरुजी ने गाळ्यां मत दे। यार पिंगला ने ध्यान पड़ गई, ये भगवा चोळा दूजो कोई कोनी पहरा सके, पहरावण आळा गोरखनाथ जी महाराज है। राणी खड़ी महल के बीच कळप रही काया, तेरा मरेला गोरखनाथ म्हारा राज छुड़ाया। राजा भरतरी जी महाराज दोनों हाथ जोड़ आपरी लुगाई ने कांई कह्यो, ए माता मत दे गुरु जी ने, अये गाळ लागे मने खारी, ओ लागे मने खारी। लिखिया में माता रा लेख टळे नहीं टाळी। एक सोवन शिखर के बीच रे सांकड़ी सेरी, ओ सांकड़ी सेरी, जणे गावे वो झरना, ओ नाथ भजन रो फेरी। एक सफल कमाई महाराज बरत री तेरी, बरत री तेरी, ईश्वर के कारण जोगी फकीरी धारी वो। बोलो श्री जुगतीनाथ जी महाराज की, बोलो कुंभारा धूणा धाम की, गौ माता की। जोगणी। योगेश्वर बाबा की।